নমস্কার দর্শক বন্ধুরা, তোমরা সবাই কেমন আছো? আশা করছি ভালো আছো। আজকে একটি নতুন ব্লগে স্বাগত জানাই। আজ শিবরাত্রি, তাই রেডি হয়ে যাব পুজো দিতে। আজকে কিভাবে শিবরাত্রির ব্রত সম্পন্ন করব সমস্ত কিছু এই ব্লগটির মধ্যে তোমাদের সাথে তুলে ধরব। প্রথম থেকে শেষ পর্যন্ত দেখার অনুরোধ রইল। আমি রেডি হয়ে চলে এলাম পুজো রেডি করতে। শিব পুজোয় কি কি লাগে সেই সমস্ত রেডি করছি, তোমরা দেখতে থাকো। এবার চললাম বরের সাথে গাড়ি চেপে শিবের মন্দিরে। চলো সেখানে দেখা হবে কিভাবে আমি শিব পুজো করব। চলে এসেছি মন্দিরের সামনে, এটা মন্দিরের গেট। এবারে মন্দিরে প্রবেশ করব। চলো তোমরা আমার সাথে, দেখবে কেমন করে পুজো করব। ईदं स्नानीयम् ईदं ॐ नमः शिवाय नमः ईदं स्नानीयम् ईदं नमः शिवाय नमः ईदं स्नानीयम् ईदं नमः शिवाय नमः शिवाय नमः ईदं स्नानीयं मधु नमः शिवाय नमः ईदं स्नानीयं मधु नमः शिवाय नमः ईदं स्नानीयं दुर्गे नमः शिवाय नमः ईदं स्नानीयं दुर्गे नमः शिवाय नमः सुगंधि पुष्टिवर्धनम पूर्वार्कमिव वंदनम मृत्युर्मुख्यमृता स्वाहा ओम नमः शिवाय ईदं स्नानीयं दुग्धं नमः शिवाय नमः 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 गंधि पुष्टिवर्धनम पूर्वार्कमिव वंदनम मृत्युरमुख्यमृता स्वाहा ईदं स्नानीयं जलं नमः शिवाय नमः ईदं स्नानीयं जलं नमः शिवाय नमः ईदं स्नानीयं जलं नमः शिवाय नमः नमः शिवाय नमः ईदं केशगन्ध नमः शिवाय नमः ईदं केशगन्धं नमः शिवाय नमः समर्पयामि ईदं नैवेद्यं नमः शिवाय निवेदयामि ईदं नैवेद्यं नमः शिवाय निवेदयामि योगसूत्रं नमः शिवाय निवेदयामि ईदं योगसूत्रं नमः शिवाय निवेदयामि ईदं योगसूत्रं नमः शिवाय निवेदयामि नमः शिवाय निवेदयामि ईदं अखण्डपुष्पमल्लं नमः शिवाय निवेदयामि ईदं अखण्डपुष्पमल्लं नमः शिवाय निवेदयामि नमः शिवाय निवेदयामि ईदं श्रीफलं भोगं नमः शिवाय निवेदयामि ईदं श्रीफलं भोगं निवेदयामि नमः शिवाय निवेदयामि भोगं नमः शिवाय निवेदयामि ईदं नाना फलं मिष्टान्नं भोगं नमः शिवाय निवेदयामि ईदं नाना फलं मिष्टान्नं भोगं नमः शिवाय निवेदयामि আগে পর ফাটান আগে সব দিয়ে পরে তার ফাটিয়ে জল দেবেন नमः शिवाय निवेदयामि नमस्ते दिव्य चक्षुषे नमः बीनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः एष सचन्दन पुष्पबिल्ल पत्राञ्जलि नमः शिवाय नमो नमस्ते
नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पीनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः एष सचन्दन पुष्पबिल्ल पुष्पाञ्जलि नमः शिवाय नमो नमःस्तुते नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पीनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः एष सचन्दन पुष्पबिल्ल पुष्पाञ्जलि नमो नमः शिवाय नमो नमःस्तुते नमः शिवाय शान्ताय करुणात्रय हे तवे निवेदयामि चात्मनन्तं बुद्धिस्तुं परमेश्वरं नमः शिवाय नमः नमः शिवाय नमः नमः शिवाय नमः हर हर महादेव हर हर महादेव नमः शिवाय निवेदयामि আমার এই শিবরাত্রি পুজোর ব্লগটি তোমাদের কাছে যদি ভালো লেগে থাকে তাহলে অবশ্যই লাইক করবেন, কমেন্ট করে জানাবেন কেমন লাগলো। চ্যানেলে নতুন হলে চ্যানেলটি সাবস্ক্রাইব করে নেওয়ার অনুরোধ রইল। পাশে থাকা বেল আইকনটি অবশ্যই প্রেস করে দেবেন, কারণ আমি চ্যানেলে নতুন কোনো ব্লগ ভিডিও দিলে খুব তাড়াতাড়ি তোমাদের কাছে পৌঁছে যাবে। আজকের মতন এই পর্যন্ত, আবারও দেখা হবে নতুন একটি ব্লগ নিয়ে। ততদিন তোমরা ভালো থাকো, সুস্থ থাকো।